आप सभी छत्तीसगढ़ प्रदेशवासी मन ला मोर डहर जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हव टुडे न्यूज़ 9, मैं आप मन के बीच एक बार फिर कुलदीप सिंह बंजारे। आज हमर छत्तीसगढ़ म कोरोना मरीज के संख्या दिन ब दिन बढ़ते जात हे। कुल मरीजों की संख्या हो गई 1000 से पार हो गई है, जेकर साथ साथ बिलासपुर जैसे जिला म ज़्यादा मरीजों की संख्या पुष्टि हुए है। ओकर साथ साथ हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ राज्य सरकार ह कुछ गतिविधि ला ध्यान में रख के मंदिर, गार्डन ला खुलवाए के निर्देश दिए हे, जेमा कुछ गतिविधि ला ध्यान में रख के सोशल डिस्टेंसिंग के नियम ला पालन करे के भी निर्देश दे गे हे, जेमा लोगन मन ला मास्क अउ सोशल सामाजिक दूरी के पालन करके, नियम के पालन करे के भी आदेश दे गे हे। शिक्षा मंत्री प्रेम सिंह टेकाम के द्वारा आदेश के अनुसार राज्य के माध्यमिक शिक्षा मंडल के तहत छात्र मन के सिलेबस के कमी, सिलेबस में कम करे के भी निर्देश दे गे हे। ओकर साथ साथ कोरोना आपदा के कारण छात्र मन के मोबाइल के द्वारा, ऑनलाइन के द्वारा, वीडियो कॉन्फ्रेंसिंग के द्वारा पढ़ाई करे के भी निर्देश दे गे हे। जेकर साथ साथ सब्जेक्ट में सीसी सिलेबस ला कम करे के भी सरकार द्वारा निर्देश दे गे हे, जेमा कोरोना आपदा के कारण बच्चा मन ला कोई परेशानी न हो सके। आप मन ला टुडे न्यूज़ 9 के माध्यम से आप मन के यही अनुरोध है कि आप मन घर में रहो, सुरक्षित रहो, मास्क के उपयोग करो, सैनिटाइजर के उपयोग करो और भोजन करे से पहले बार बार साबुन से हाथ धो। जय हिंद।